दाऊ हो, तुमन ला ना मैं पढ़ोत हंव, तइसने पढ़िहा तुमन गा। हाँ। त अटकन बटकन दही चटाकन लउहा लाता बन के काटन टुहुर टुहुर पानी जाबो गंगा ला गोदावरी जाबो। हमर कान टूट के पठान टूरा जुट के इसको लंडी धर बिछा निकी निकी में करा के झाड़। कते सब्जेक्ट में कामे आही गुरुजी? अरे दाऊ हो, है ना, जब तुम कॉलेज करिहा ना, तब कामे आही बेटा हो या। त कल 26 जनवरी का देवा, त तुमन डांस वाला हा का दाऊ हो? आओ लेबो। पे बुझे ले लेना का, बीड़ी माफ कर बहुत जाए। त लिखे तुम के नारा का दे। लिख दे, लिख दे। What is your तोर दादा? ए, लिख ले मनोज कुमार जी है। आन के लिखे लागे गुरुजी? नहीं लागे दादा हो, तुम के माने इसने लिख लहांगा, तुम के रजिस्टर में इसने लिख दहा, इसने जहाँ तुम कहा तुमन के गुरुजी लगा। त जे जे मन मोर स्कूल के छात्र मन कदे 26 जनवरी में डांस ले हे, तेन के नाम ला लेवत हंव मैं कदे। त सबसे पहली गोली आकर नाचे। आई प्यार की ये रुत बड़ी तूफानी। तोर पारी खतम का? त तुमन इसने का करत हे यार? पहले तुमन ऋतिक रोशन के गाना चलाए हा, त आगे मैं मस्त कुड़ी, मस्त कुड़ी, इसने जी नाचा ना भाई, अच्छा गाना नाचेगा। तो बंटू जो है 26 जनवरी में दूसरा भाग में आए हैं, डांस लिए हैं, तो वो आकर अपना डांस प्रोग्राम दिखाए करे और सभी दर्शकों को क्या है उत्साहित करे। मर गे सारा बेटा, मर गे सारा बेटा, इसने नाचे हो। देखा गुरुजी, एला पहली पर एक दहा, त मन नी बना, ओकर ले बढ़िया मैं नाचे दे। हाँ, तो आने देखे, अच्छा दिन छू दे, तो हाथ रहा था। तोर पारी खतम सारा बेटा। कौन लेट नाचन दो, गुरुजी सीधे चालू कर रहे हैं। तो 26 जनवरी में डांस लेने वाले तीसरा मतदाता का नाम है केजरीवाल, जो कि आके स्टेज में डांस करे। मोला पैसा देना ओ दाई, अब्बड़ बिपति। मैं तेरी दुश्मन, दुश्मन। वो सारा बेटा तुम चाप वहाँ पे। तोर पारी खतम, इसने गाना नहीं चले। गुरुजी, मैं पहला आया, मैं आया है ना, मैं आया है ना। सुना, सुना, मैं बताया था। तो इसमें का पहला आने वाले का मैं नाम लेता हूँ। रुका, रुका गुरुजी, पहले ही नाम मत सुनावा। महू हवा, आने स्कूल के कहा थे, महू नाचना। अच्छी बात कही आप। कौन रुक रे, कहा थे रे? भाई, तोर संग महू नाचना। मोर संग तहूँ नाचबे? हाँ। बस पार्टनर मिल गए, पहला ही नाम हन के ना, हाँ। तो कछु कर, चल। सुन नाच के बेटा। हाँ, हाँ, तोरो नाम लिखा था दाऊ। ता हमर छत्तीसगढ़ के कदे जाने माने डांसर आए हे। ता 26 जनवरी में डांस ले चौथा भाग में कदे, ता ओकर नाम जो है बुलौसिला कदे। ता बुलौसिला आके स्टेज में डांस करे। तो बुलाथे रे, हमके पारी लग गए, चल नाचे जाबो रे। बड़ जोर से मुतासिन लगा मैं। ले जा जल्दी आबे भाई। कौन सारा नाचे वो जगह टूरी मन आंखों में बैठ के देखा पसंद है सारा ला। दादा, ये सारा तो सतनामी डौका में डांस ले रही से। अच्छा, का नाचू मैं छम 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 का, रे पारी काट। काट जल्दी। ए, माफ कर दो गुरुजी, एक चांस दे दो बाबू। हाँ, हाँ, ले, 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 ले। एक घाव पारी देथन तो ले, एक घाव पारी देथन। हरामी हो बेटा। Change the music. बने तो देख ले सतनामी डौका, बने। बने अस देख ले सतनामी डौका, बने अस देख ले सतनामी डौका रे, बने अस देख ले सतनामी डौका। वाह, पहले इनाम कोन पाइस तेकर मैं ओदे इनाम ला देहां, त तुमन गम पा जाहा कह देवा, और इनाम दे जा। अच्छी बात कही आप। तो पहला इनाम पाने वाले ब्लाउजिला जो है डांसर, आके अपना इनाम ले जावे, जो कि उसको मिला है, और महुआ दारू पीने वाला गिलास, 20 रुपया का गिलास मिला है, तो आकर ले जाएं। अरे ब्लाउजिला, तैं तोर इनाम ला। दादा, पहला इनाम ला पा गेंव, मोर बड़का दाई डांस सिखावे तेमा, चलो गुरुजी। हाँ, एमा अब तीन गिलास, तीन गिलास सर्रा मारे रोज। रहा तो गुरुजी, मोर संग नाइंसाफी का करत हे? अरे तो जे नाची ते पैसा का नाइंसाफी करत मैं। प्यार से समझात हंव। ले तो ले बता, कैसे बता? लइका ह जनमथे त ओकर सियान के सब जमीन जायदाद ओकर नाम में चढ़ जाथे। त मोर संग नाइंसाफी का करे हा? देखा गुरुजी, तुम नियम में रहा। मैं नाचे नहीं का होथे, मोर नाम लिखा हे। हाँ, लिखाए तो हे दाऊ। गुरुजी, तू नियम में रहा, मोला बांटा मिलना चाहिए। हाँ, मिलही दादा, मिलही गा, अतकी तार करका थत्ता। ओ तुरंत उठे गिलास दे ना, तेमा के खर्चा ले लेना। तोर इनाम ला देवा के रही दादा गा, ओ दे दिन तोला एक गिलास ला, दे दी। हाँ तो गुरुजी। कैसे दाऊ बता? त हमन का कन्हिया ला लचकाए बर नाचत हन? त एके ठे इनाम रही दाऊ, तो बढ़िया नाची चल दे हगा। त हमू तो नाचे हाँ। त एके ठे इनाम रहिसे ना रे, त एके ठे ला देबे। गजब बेइज्जती। जय जोहार संगवारी हो। जय छत्तीसगढ़। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अगर वीडियो अच्छा लगिस तो चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर मत भुलाव, करित दहा। अब मोरे नाचा ल देखिया। अरविंद, तहूँ कछु कह देना रे। अनाज भेगे जात हमें। हाँ, संगवारी हो, वीडियो थोड़ा लेट में, माफ करिहा, वीडियो काकरो दिल दुखाए नहीं बनाए ना। वीडियो अच्छा लगिस हो तो चैनल लाइक, सब्सक्राइब कर दहा। तो चैनल ला सब्सक्राइब करे मत भुलाहा। और वीडियो ला काकरो दिल ला ठेस पहुंचाए नहीं बनाए। वीडियो अच्छा लगिस होही त मया दुलार बरसाए रखिहा और मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए बाय।